लोकसभा चुनाव के आदर्श आचार संहिता हर लग चुके हे, जहां सरकारी अधिकारी और कर्मचारी मन चुनाव निर्वाचन कार्य में संलग्न होकर के लोकसभा चुनाव ला सुलभ और शांति माहौल में चुनाव संपन्न कराए बर पहला चरण के प्रशिक्षण के शुरुआत ला घलो करे हावे, जहां लोकसभा चुनाव के आगाज में पुसौर विकासखंड के ग्राम औरदा स्वामी आत्मानंद स्कूल में पुसौर तहसीलदार नेहा उपाध्याय के अगुवाई में जिला अध्यक्ष रायगढ़ के आदेशानुसार से लोकसभा निर्वाचन कार्य के खातिर म 4 दिवसीय प्रशिक्षण कार्य मास्टर ट्रेनर के द्वारा म चलितमान हावे, जहां तीन हाल में दो पाली में 751 अधीनस्थ कर्मचारी अधिकारी मन सकुशल चुनाव निर्वाचन प्रशिक्षण प्राप्त करत हावय, जहां मास्टर ट्रेनर मन के द्वारा म नव मतदाता चुनाव, बुजुर्ग मतदाता, सियान सज्जन व सामूहिक वोटिंग कराए बर चुनाव संबंधित कार्य के तैयारी में घलो लगे हावय, जहां पुसौर के तहसीलदार नेहा उपाध्याय के सजगता ह लोकसभा चुनाव बर दिखत हावय। कार्यक्रम किया जात हे, जहां प्रशिक्षण दिया जात हे, तो बताओ कि का तैयारी हे, का रूपरेखा लेकर के आज यहाँ प्रशिक्षण दिया जात हे, ओकर बारे में बताओ। लोकसभा निर्वाचन 2024 बर मतदान दल के जो प्रशिक्षण होथे, ओकर प्रथम चरण यहाँ पुसौर में आयोजित किए गए हे, जेकर बर हमन 751 झन चिन्हांकित किए गए हे। और 4 दिन के हे ये ट्रेनिंग। 2 तारीख से चालू किए गए हे, 5 तारीख तक चलही। प्रत्येक दिन 200 आदमी मन के ट्रेनिंग दिए जाथे मतदान दल के, जेमा पीठासीन अधिकारी, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 हवय। और प्रशिक्षण सफलतापूर्वक अभी 2 दिन से हमन आयोजित करवात हन। और अभी ये चुनाव के प्रथम प्रशिक्षण हे, ओकर बाद जिला स्तरीय भी प्रशिक्षण होना हे। तो ये में का का ला विशेष लेकर के प्रशिक्षण में दिया जात हे, ज्ञान दिया जात हे निर्वाचन के तहत में, ओकर बारे में बतावा। निर्वाचन के तहत यहाँ पे हमर, जैसे कि बताए हूँ कि पीठासीन अधिकारी मन, मतदान क्रमांक 1, 2, 3 के अधिकारी होथे हमर साथी मन, तो उनका बताए जाथे कि कैसे कैसे करना हे, का काम करना हे, जब हमन वोट डाले के दिन जाबो तो का होथे। साथ में यहाँ पे हमन एक आदर्श पोलिंग बूथ के भी एक रूपरेखा तैयार करके बताए हन, एक कक्षा में रखे हन, जहाँ कि हमन प्रशिक्षण बर एक पोलिंग बूथ तैयार करके दिखाए हन कि कैसे का होही और प्रैक्टिकल नॉलेज भी देथे। दो पाली में प्रशिक्षण हे, मतलब 11 से 5, प्रथम में 1 बजे तक, 11 से 1 बजे तक के प्रोजेक्टर के माध्यम से जो दिशा निर्देश हे, ओला बताए जाथे मास्टर ट्रेनर्स के माध्यम से। और 2 से जो 5 हे, उनमें प्रैक्टिकल करवाए जाथे, पूछे जाथे जो पढ़ाए हन, वो समझ पाथे कि नहीं पाथे। ये तरीका से अभी रूपरेखा तैयार करे हे। तो निर्वाचन ड्यूटी में कितना कर्मचारी अधिकारी लोग में तैनात किया जात हे? अभी पुसौर जो ब्लॉक हे, ओमा प्रथम प्रशिक्षण बर 751 झन ला चिन्हांकित किए गए हे। हाँ। ठीक।